राम जी सारां ने। मियाँ बीबी चैनल में थारा स्वागत है। कैसे हो भाई सब, मेरी यूट्यूब फैमिली? ठीक हो? अपने अपने घर में ठीक होंगे सब भाई, भगवान की कृपा से। आज आपां करां हां व्लॉग स्टार्ट, मेरी जिंदगी का सफ़र। देखियो थे, ज़्यादा से ज़्यादा सपोर्ट करो भाई। मेरा जो चैनल है वो ख़राब हो गयो, मेरी इतनी मेहनत करेड़ी एड़ी गई। तो भाई यो नयो चैनल बनायो मैं, ज़्यादा से ज़्यादा सपोर्ट करो भाई। मेरी ज़िंदगी का सफ़र जदों मन्ने याद है, जद ताईं मैं थाने कहानी सुनाऊँ। तो भाई रिश्ता का सारा ही भाई कोनी नट गया। नट गया तो भाई बोल्या, भाई छोरी म्हारे पसंद है। अर बिंगे बाद में फेर मेरे बाबू बोले, भाई थारे छोरा कितना है? तो बोल्या, भाई छोरो तो म्हारे एक ही है कुंवारो। तो फेर बोल्या, भाई ना, मेरी दोनों छोरियां को सागे करो। तो बोल्या, भाई सागे करो? बोले, हाँ। और किते देख लियो? बोले, ना, कोनी करूँ, कोनी करूँ। फेर भाई नट गया। नट गया तो फेर मेरे नानू है नी, बोल्या, भाई चलो रिश्तो क्यूकर रहे हो भाई? बोले, वो तो बण्यो कोनी बाबा। जद बोल्यो के चलो कोई बात नहीं, म्हे आवां के। तो मैं जद मोटा मोटा नलका होया करता, टूंटियां, टूंटी टांटी तो ही कोनी, खुला नलका चाल्या करता नेर का। तो मैं पाणी ल्यावां, 2 दिन हो गया भाई टूंटी आई कोनी, तो मैं ल्यावां पाणी। अर एक मेरे मामो छोटो गुरदयाल हो, वो कुंवारो। तो बाने भी भाई मेरी नणंद है, तो बा म्हारे ही बदला है भाई नणंद। तो मेरे माँ कहण लगी, भाई गुरदयाल को सागे करनो रिश्तो। बोले, कोई बात नहीं भाई। मेरे बाबू बोले, भाई कोई बात नहीं, कर द्यां के, छोरी देख ल्यां कोई, अर कर द्यां के। तो भाई बिंगे बाद में फेर एक दिन मेरे नानो होर आया, मेरे नानो होर आया नी, जद भाई सागे मेरे नानो अर सागे छोटू नानो, सागे साहब अर सागे मेरो सुसरो, जो मेरो सुसरो बणा हो वो। तो बिंगे बाद में फेर भाई आया नी, जद मैं स्कूल तो मैं छोड़ दियो पहले ही, स्कूल तो मैं पहले ही छोड़ दियो। फिर मैं, सुनीता है दुन्नी की मेरी सहेली, तो मैं बिंगो काम कराई स्कूल को। बा बोली, मेरे छुट्टियां को काम कर दे। मैं, चलो कोई बात नहीं भाई, कर द्यूं। तो बिंगे बाद में फिर मैं भी काम कराई अर ए आया। ए आया नी जद मैं, मेरी बहन गेड़ी टूंटी पर पाणी ल्याण खातर, टूंटी पर पाणी ल्याण खातर गेड़ी नी जद मेरी माँ भाई म्हारे टापी मांडोड़ी अर एक ही मकान हो, टापी मांडोड़ी अर खुलो और पड़ियो भाई, अर मकान है एक ही हो कच्चो, बिंगे बो ही भाई कच्चो ही हो, ए नहीं धोळप धाळप करे राख्या करता। तो बिंगे बाद में फिर मेरी माँ गई भाई बिन्ने बुलाण खातर, मन्ने बोली, बाई ने बुला लिया, मैं बुला लिया, मेरे को नानो आ रहे, आ जा। तो भाई मैं बोली, मन्ने घड़ियो भरण दे कर पहली, मेरे नानो होर आ रहे चार पांच जणा। तो बोली, आंगे बेटा वो आ रहे हैं, आना भरण दे। बोले, तो घड़ियो भर आगी दोनों बेना। फिर मेरी माँ मन्ने पीसा दिया, बोले, जा दूध लिया कर। मैं, चलो लिया आऊँगी। तो फिर भाई मेरी माँ बोली के जा दूध लिया बेटा, तो मैं भी दूध लिया आई, दूध लिया आए। और मेरी माँ, मेरे नाना बोल्या, भाई बाबू कुन गयो? तो बोली, भाई मेरे बाबू तो काम पर जा रहे हैं। तो बाबू काम पर जा रहे, बोले, बुला लिया तो ठीक हो भाई। फिर भी मैं लग रू मेरे बाबा ने बुला लिए, बूढ़ा बाबा ने, और मेरी माऊ आ गई। तो बोली, भाई, ए तो आ गया कह, बाने बुला लियो, अरे करे, टाबर तो मैं देख ही लिया कह। तो मेरी माँ मेरे बाबा ने बुलाण खातर गई नी। जद मेरे बाबू बोल्यो, भाई, मेरे तो आई जा कोनी, मेरे तो काम पड़ियो बहुत ज़्यादा, अर इयां कर तू बाने राख ले। तो राख ले के कोई बात नहीं, रह जाई, काका ने बुला लिया, मैं ले करूँ। अर रह जाएगा, कोई बात नहीं। तो मेरी माँ आगी पुठी, मेरी माँ ने सब्जी सुब्जी का पीसा दे दिया, भाई सब्जी सुब्जी बना ले। तो मेरी माँ आगी पुठी, मेरी माँ आगी पुठी नी अर बोली, भाई बाबा भी तो रहण को कह के, रहण को कह के, हाँ। तो मेरा नानो बोल्या, कोई बात ना, रह जा। मेरी माँ मोटी मोटी मिर्च बनाई, अचार आच्छो। मेरा नानो तो भाई खार रोटी न्याल हो गयो। तो मेरे दादो है नी, मैं बाबू किया करती, मैं बाबू और माऊ ही किया करती। मेरे बूढ़ी दादी दादा ने मैं तो बाबू और माँ ही किया करती। तो भाई माऊ और बाबू आ गया, आ गया नी जद शाम ने टेम रोटी बनाए अर बाने जिमाए। अर बिंगे बाद में फिर, के नाम है, मेरे बाबू ले गया माइला घर, बे सोया फिर माइला घर, मेरे नानो और माइला घर सोया नी। जद मेरे बाबू भाई आयो लेट, लेट आयो तो थोड़ी थोड़ी, थोड़ी थोड़ी भी घूंट लिया करदो मेरे बाबू। तो इयां बक्का बक्की छड़दम छुड़दम ए मैं कोनी देख्या नी। तो आयो नी जद बोले, कभी बताओ, मैं बोले, अभी बे तो थारा काको ले गया का माइला घर सो गया। तो भाई सो गया, बोले, ठीक है, ठीक है। तो दिन का फिर भाई बे नहा धो भी तो माइला घरूं और आ गया। और मेरे बाबो ही भाई उठ गया और चाह पानी पी लिया, चाह पानी पी लिया नी, जब इनके बाद में फिर बाने चाह चू बना दी। और मेरे बाबो फिर बोल्या, भाई, मेरे दादो बोल्यो, भाई, तू देखिया कर छोरा, छोरा देखिया कर, छोरियां को पसंद है तो तू देखिया। तो बिंगे बाद में फिर भाई सब्जी और बारे, बारे। चाय पत्ती सारो ही सामान है एक न तो, है नी? तो फिर भाई मेरे बाबो बोल्या, भाई तू देखिया। तो मेरी माँ कहण लागी, भी आने के ठा घूंट लेड़ा ने तो घूंट ले लई, तो ले लई के। अरे भाई थे बूझो का सागे। मेरी माँ इन आला के नहीं, जब मेरी माँ बोली, कोई बात नहीं, दोनों बाप बेटो ही बूझो का, दादो ही देखिया आई और बाबो ही देखिया आई। तो भाई बूझ गया, बूझ गया नी, जब पहली आया भाई मेहंद पर मेरे मामा ने दिखाण खातर, बोले, भाई छोरी है नी थारा, तो छोरी देनी पड़ी। बोले, कोई बात नहीं है। तो बिंगे बाद में फिर है भाई पहली आया मेहंद पर, मेहंद पर मेरे मामा गुरदयाल ने देख, और बिंगे बाद में आया भाई इत, इत आया नी, इत 4 बजे पुग गया भाई, 4 बजे पुग गया नी जद छोरा देख, और मेरे बाबू और दादो बोल्या, भाई छोरा तो पसंद आया, पसंद आएगा, दूसरे पसंद आ जाए के दे रही है, फिर दूसरे दिन मारे तो ब्याह ही मार दिए वो, मैं छोटी सी। तो बिंगे बाद में फिर भाई आ गया इत ठरुआ छोरा देखण खातर, छोरा देख लिया बढ़िया तरिया। और छोरा देखण के बाद है भाई, तो 4 बजे तो पहुंचा, फिर पाछो दूर को फैसलो, फिर पाछो तो जाई जा कोनी। तो मेरे दादो और मेरे बाबो, मेरे नानो और छोटू और साहब सगळा इत रह गए, सारा इत रह गया भाई। और सवेरे ब्याह ही मांड दियो, 1.5 महीना को ब्याह मांडियो भाई, 7वां महीना की 7 तारीख को 1.5 महीना को ब्याह मांडियो। तो भाई फिर वापिस आया नी, जद इतू गया नी, दूसरे दिन, दिन दा जांदी है ला भाई, मेरे मामा ने रिपियो खोपरो दे दियो। जाती बार, जाती बार इतू ब्याह मांड है, अर जाती बार भाई मेरे मामा ने रिपियो खोपरो दे दियो, अर रिश्तो भाई पक्को कर दियो। तो भाई बिंगे बाद में फिर भाई घरे गया बट्ठू, बट्ठू गया नी, जांदे मेरी माँ बोली, भाई आ गया के? बोली, हाँ, आ के गया, मैं तो ब्याह ही मांड दियो। ब्याह ही मांड दियो। तो भाई मेरी माँ लाग गई रोण ने, काल लिया ब्याह मांड दियो, मेरे छोरियां केड़ा किसो घर द्वार देख्यो, किसा क बटाऊ है, अति थारा के तावल हो रही, अति एक इतनी मोटी थोड़ी भाई ब्याह मांड दियो थे, अभी क्यों ब्याह मांड रहे, अब आराम हो भाई, छोरा देखो आ रहे, रिश्तो पड़ रहने दियो यार कई दिन है। फिर मेरे दादो बोले, भाई छोरा ही ठीक है, और कोई बात नहीं भाई, ब्याह मांड दियो, का छोरियां लेख हो, और ब्याह मांड दियो। तो मैं जद ही भाई 13-14 साल की, इतनी ही मैं तो ब्याह मांड दियो। तो मेरे लिए बाई लाग गई रोण ने, मेरे लिए बाई रोण लाग गई, मेरे खातर बोली, इन मेरे कन्ने क्यों दिया है? इन आले बोली, इन मेरे कन्ने के काम दिए, आ तो मन गाल कढ़ाई के, काम धंधो तो की करे कोनी, अर मन गाल कढ़ाई, इन मेरो एकली कर दियो यार, इन मेरे कन्ने क्यों करियो है रिश्तो? तो बिंगे बाद में फिर आपां तो भाई ना कोई टेंशन, ना कोई बात, रिश्ता तो मिल्या करमां का। अर आपां तो खोपरा खापरा भी दिया नहीं, बे फोड़ फाड़ खा खूर खुआ दिया अर मस्त, मस्त आ भाई। आगे को सफर तो भाई किस्मतां को है। तो मेरली बाई रोण लाग गई। अर मेरी माँ भी मायूस सी होई, भाई मेरी छोरियां को ब्याह मांड दियो, केड़ा किस्सा का। तो मेरे बाबा ने मेरी माँ कहण लाग गई, भाई जे छोरा काणा बांका होया तो मैं मेरी छोरियां को रिश्तो कोन करूँ, फेरा कोन दूँ मेरी छोरियां ने, थारी बरात पुट्ठी बुलाई जाइयो के। तो मेरे बाबू बोले, भाई जे छोरा सुणा नहीं हुआ नी, तो तू तेरी छोरी ना दई बुलाई। तो बिंगे बाद में फिर भाई 1.5 महीना को ब्याह मांड्यो, ब्याह मांड दियो 1.5 महीना को। अर म्हारे खातर लाल कातर, लाल कातर के माई दो दो खोपरा खांड उभरेड़ा अर 100-100 रुपया, 101 रुपया हा, इतना ही हा भाई। तो पीसा मेरी माँ ने दे दिया और चिटकी खा ली भाई। तो मेरी माँ बोली, भाई, ले ब्याह मांड दिए, ब्याह मांड दिए। तो म्हारा एक ही कोठो हो, तो बिंगे सारा एक बिना क्याड़ा को चौड़े मुंह को और बनायो भाई, एक बैठकड़ी सी छोटी सी, कच्ची ईंट ल्याए और एक कड़ी, दो कड़ी छोटी छोटी लगाए टोर, और फिर एक बैठक सी और करी भाई चौड़ा सा बारना की, भाई बटाऊ चटाऊ बैठ जाए। तो बा फिर करी बैठक, और तो भाई बिना लिपा चुपी कर और कर दियो। तो भाई मेरे माऊ बोली, भाई ब्याह मांड दिए, भाई छोरियां को ब्याह मांड दिए। तो बिंगे बाद में फिर भाई कित्ती मेरी माँ कहण जावे नी, भाई छोरियां को ब्याह मांड दियो, तो मन मेरी माँ सागे राखे, भाई आज मंडी चालां और चालां। तो मेरी माँ बोली, भाई छोरियां को ब्याह मांड दियो, आइयो के मंडी में जानकार कोई सेंधा मिल ही जाए। घणा ही मेरे नाने रहेगा भाई, तो भाई दुकान दुकान करया करदा। बोले, काका भाई यांग ब्याह मांड दियो। बोले, कत्ती तारीख को? बोले, तारीख तुरीख को तो ठा कोनी, अर ब्याह मांड दियो सातवां महीना को। तो भाई तारीख मन्ने ठा कोनी। पहले इतना चंट किता, आजकल तो 5 साल का ने पूछ लियो भलाई, बे ही बता दे तारीख। तो वे ब्याह धर दियो मेरो। अगले ब्लॉग में थाने ब्याह को सफर मिली, देखो कतो को। अर मियाँ बीबी चैनल में थे बण्या रहियो, मिलांगा जल्दी अगले ब्लॉग में। अर जद तक सारा ने राम राम।